तो गांव आए के बाद भी सुकून नहीं मिलत हे। अब मिल गए, बर्तन भाड़ा में भिड़ गए सीधा। ओ गुड मॉर्निंग, जय श्री राम गाइस। अभी बजत हे सुबह के 5:30 और हमन गे रहेन एला दुरुग ले यहाँ लाए बर। तो ये हरे मोर भाई दुजेंद्र देशमुख, जो आर्टिस्ट है एक, जानत भी हो आप मन तो देखेच हो एला पहली नंबर ब्लॉग में, जो अब ब्लॉगिंग के स्टार्ट यही करे है, ये चैनल के स्टार्टिंग यही से हो है एकरे से। तो ये बताइए अपन बारे में कुछ बताओ। तो आज मैं अपन आप ला बहुत ज्यादा गर्व महसूस करत हूँ कि इतना बड़े चैनल सीजी धर्मू ब्लॉग में मोला एक मौका मिली। अरे तोरे चैनल है भाई, ऐसे मत बोल। तो गाइस, अभी हमन सुबह के चाय पियत हन और भाई ला लाय ल गे रहेन, काली के बैठे रही ट्रेन, ये करथे उड़ीसा में काम। तो यहाँ आके अभी अपन मन ह कुछ काम करे बर आहन यहाँ, तो ओला आप मन ला देखे ल मिली चैनल के माध्यम से। पूरा तो भी लगे रहो, आप मन ला वो चीज जरूर देखे ल मिली, दू चार दिन महू ल झेल लो। हाँ। तो देखत रहो फिर। यहाँ पे चलत हे ग्रिड बनई, आते ही काम में भिड़ गए, जो में एमे पूरा ड्राइंग बनने वाला है, पूरा इतना बड़े। तो देखो 6 बाई 4 के ड्राइंग बनही, तो देखत रहो आप मन ह, पता चल जी आप मन ला कौन से ड्राइंग बनने वाला है एमे। काकर असन दिखत हे, पगड़ी पहिने हे, मेछा दाढ़ी जबरदस्त हे। मोर फोटो खाती। ये काकर बोले, ये कहाँ लेगे बेला? हैं? ये कहाँ लेगे? एला ना बनाए के बाद इसे काटबो, एला छोटे छोटे पीस में कटिंग करना है। हाँ। ठीक है? हाँ। ओकर बाद ओला एक ठो बैग में भरना है। हाँ। फिर भर के ओला वहाँ लेके जाना है। अच्छा। कहाँ? कहाँ लेके जाऊँ? उड़ीसा। हाँ, उड़ीसा। फिर वहाँ ले जाके फिर ओला जोड़ना है। बन जाही? बन जी त नहीं बनी? कौन से नहीं जमी भैया, ते करबे? नहीं जमे। श्री ढालू राम देशमुख के नाती जुझेंद्र देशमुख एवं धर्मेंद्र देशमुख द्वारा बनाए गए। समझ आत हे? ए उपलक्ष्य में दो शब्द बोलना चाहूँ। ओकर का मिली ओकर? ओकर से हमन ला अवार्ड मिली, देश दुनिया में नाम होही। ये जैसे ये अवार्ड मिले है ना, दिखत हे? अकेले ला, हैं? ते बता मोला, पैसा, सोना, चांदी से बढ़ के चीज का है? सबसे बड़े का सोना चीज है, संपत्ति। सबसे बड़े संपत्ति। सबसे बड़े चीज है नाम। तो नाम बनथे आदमी के काम से, पैसा से नहीं बने, समझ गए? कल के डेट में तो कई आदमी मन है। बना। बनाओ ना। अंत में बबा बने बाजते। ये बबा ल ना पैसा के नशा छाए हुए है, का बता दूं, बुढ़त काल में। कैसे का? तो संगवारी हो, ये डाहन ग्रिड तो तैयार हो गए हे और मैं करत रहूँ बड़ देर से एडिटिंग। तो चलथन अभी अपन मन नहाए बर और नहा खा के आप मन ला मिलथन, ठीक है गाइस। नहा खोर के आए के बाद खाना वाना खा के मैं भिड़ गए रहूँ एडिटिंग में और बाहर निकले के बाद देखत हूँ अभी एडिटिंग करे के बाद तो पानी छन के चालू हो गए। अपन मन जात हन नदिया कोती घूमे बर। गिरत रहिस, अभी छोड़ दिस हे, अउ घाम उगे हे, ए डहन बर दूसरे कोती बर गरजत हे, ए डहन बर, अउ पानी नंगत गिरत होही। एती देख सकथो, गांव आए के बाद भी सुकून नहीं मिलत हे, अब मिल गए, बर्तन भाड़ा में भिड़ गए सीधा। और चलो अपन मन लेथन अब तोस, कहाँ गे गा? चलो, हट गए। तिजोरी खोल, 20 के दे तोस। वो कितना के? 20 के। वो ला दे देना है, छोड़ दे। अभी बनाबो अपन मन चाय, और चाय ला फिर तोस के साथ में बोज बोज के खाबो। तो एला यहाँ पे मड़ा दे, गैस के बटन चालू कर देथन, ये डहन भी चालू कर देथन, और अपन टार्च बार के ला स्टार्ट करथन। तो एला बनन देथन। अब चाय गबक चुके हे, एला अपन मन गैस बंद कर देथन और उतार देथन कपड़ा से। चाय ला अपन मन डाल देथन और फिर जाके पीबो डहन। चलो बबा मन ला चाय दे के आथन अपन मन। पापा कहाँ है? बांधू, चलो मैं आत हूँ चाय पी, ठीक है? ठीक है, अपन मन चाय लेथन और तोस के साथ में खाथन पीथन। यहाँ पे अपन जुगाड़ जम चुके हैं। तो यहाँ पे चलत अपन चीरा फाड़ी बीच में रख। बिल्कुल तोस पार्टी है आज तो। वो मन एक कनिक चाय नहीं पिए एकदम, कम से कम इतना डूबना चाहिए, है ना? तो इतना चाय रहना चाहिए। और हमर तो सुक्खा है भाई, डूबत नहीं है यार। ये देख गिलास में गोंज गोंज के चाय उड़न जी सन। तो चलो ले चलथन ए मन ला इकर अड्डा में। चलो गा दाई हो ददा हो। आगे हूँ मैं गरवा गाय ल बांध के अभी घर। नीचे में बेहद गर्मी हो, तेकर वजह से अपन मन आहन ऊपर में, ऊपर में बैठे हन। विमल भाई भी आए हे ऊपर में, और देख सकथो पसीना पसीना दिखत होही चेहरा मन ह। तो चलो नीचे उतरथन, अब नीचे चलथन अपन मन। नीचे आके आगी बार के अंदर मड़ा दे हमें यहाँ। अब चलथन अपन मन ड्राइंग रूम में। तो यहाँ पे ड्राइंग कार्य स्टार्ट हो गया है और इधर चल रहा है ड्राइंग और इधर है उसका सेटअप चल रहा है, इधर रिकॉर्डिंग, और यहाँ पे पूरा टूल सामान पड़ा है। तो गाइस, खाना खाए के बाद सीधा हमन भिड़ गे रहेन कन्वर्सेशन, बातचीत में, अपन बीच में तीन झन के बीच चलत रहिसे। और ये डहन चलत हे ड्राइंग के काम, तो ये चलते रही, आप मन ला दिखाबो आगे। कल एकर फेस ला त नहीं दिखा, लेकिन आप मन ला समझाबो और आप मन देख के समझ भी जहू कोन हरे ते। लेकिन फेस ला जब अपन पूरा कंप्लीट होही तेकर बाद ही ओपन करबो ला।